राम जी की, संत श्रोमणी स्वामी लीलाशाह महाराज की जय। ये है भावनगर का जूना बंदर विस्तार, जहाँ पर पूरा सिंधी समाज आज भी आस्था से पूजा अर्चना करता है और हर हमेश हम यहाँ भगवान श्री झूलेलाल के साक्षात स्वरूप को देखते हैं। आज यहीं से देखते हैं स्वामी लीलाशाह वाणी। जय राम जी की। दिनांक 27 जून स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है कैसा ज्ञानी। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि ज्ञानी तो कई प्रकार के कहे गए हैं, परंतु मुख्यतः दो प्रकार के कहे गए हैं। पहला दृढ़ ज्ञानी और दूसरा अदृढ़ ज्ञानी। पहले प्रकार के ज्ञानी हैं जो कर्मों के साथ उपासना नहीं करते। दूसरे प्रकार के ज्ञानी निष्काम कर्मों के साथ उपासना में लगे रहते हैं। जय राम जी की। तुम स्वयं से पूछो कि किस प्रकार के ज्ञानी हो। अपनी तो पहाड़ जितनी भूल भी देखने में नहीं आती, परंतु दूसरे की थोड़ी सी भूल भी हमें भारी दिखती है। जय राम जी की। आपदाएं हमारी मित्र हैं। हमारे जीवन की उन्नति के लिए आपदाएं और विघ्न आवश्यक हैं। जय राम जी की। तारीख़ 27 जून स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे कहिड़ो ज्ञानी। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त ज्ञानी त केतिरनि क़िस्मनि जा चया वेंदा आहिनि, पर मुख्य रीति ॿिनि क़िस्मनि जा चया विया आहिनि। हिकिड़ा दृढ़ ज्ञानी ऐं ॿिया अदृढ़ ज्ञानी। हिकिड़े क़िस्म जा ज्ञानी आहिनि जे कर्मनि सां गॾु उपासना न कंदा आहिनि। ॿिए क़िस्म जा ज्ञानी निष्काम कर्मनि सां गॾु उपासना में लॻा रहंदा आहिनि। जय राम जी की। तव्हां पाण खां पुछो त कहिड़े क़िस्म जा ज्ञानी आहियो। पंहिंजी त पहाड़ जेॾी भुल बि ॾिसण में नथी अचे, मगर ॿिए जी ज़रीअ जेतिरी भुल बि असांखे वॾी ॾिसण में अचे थी। जय राम जी की। मुसीबतूं असांजूं दोस्त आहिनि। असांजे जीवन जी उन्नतीअ लाइ मुसीबतूं ऐं विघ्न ज़रूरी आहिनि। जय राम जी की। जीअं गुलनि में राजा गुलाबिया, हो स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब आ। स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब आ। जीअं गुलनि में राजा गुलाब आ। जीअं गुलनि में राजा गुलाब आ। हो स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब आ। हो स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब आ। जीअं गुलनि में राजा गुलाब आ। जेको दर ते अची करे ॻाल्हि सची। जेको दर ते अची करे ॻाल्हि सची। हो जेको दर ते अची करे ॻाल्हि सची। हो जेको दर ते अची करे ॻाल्हि सची। हो वरी शीश झुकाए प्रेम प्यार सां। हो वरी शीश झुकाए प्रेम प्यार सां। तंहिंजा दुखड़ा तो लाहे सभु दर्द मिटाए। हो तंहिंजा दुखड़ा तो लाहे सभु दर्द मिटाए। हो पंहिंजे प्रेम सां कंदो न हिसाब आ। हो पंहिंजे प्रेम सां कंदो न हिसाब आ। हो पंहिंजे बचड़नि सां कंदो न हिसाब आ। हो पंहिंजे बचड़नि सां कंदो न हिसाब आ। हो स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब आ। हो स्वामी लीलाशाह अहिड़ो लाजवाब।